फेसबुक पर ऐसा ऐसा सीन देखे के मिला था भैया। जवान के तो छोड़ दी, नौकी नौकी कन्या लोग के छोड़ दी, बूढ़ियों लोग भी फेसबुक पर अपन पूरा शरीर के हिलावतिया। देख के हमारा मन में एगो बात उठल आ कलम उठा के लिख देनी का, बड़का छोटका घरवा के बिगड़ल जननिया, अरे बड़का छोटका घरवा के बिगड़ल जननिया, आ बुढ़िया होखे चाहे होखे नहीं की कनिया। बड़का छोटका घरवा के बिगड़ल जननिया, आ बुढ़िया होखे चाहे होखे नहीं की कनिया। बड़ा सुंदर रचना बा भैया। अच्छा लगे तो छोट भाई को लाइक और शेयर करके इस भाई को आगे बढ़ाएं। बड़का छोटका घरवा के बिगड़ल जननिया, बिगड़ल जननिया हो बिगड़ल जननिया, आ बुढ़िया होखे चाहे होखे नहीं की कनिया, होखे नहीं की कनिया हो होखे नहीं की कनिया। सभी दिखाओ तारी दुनिया के सीना, सभी दिखाओ तारी दुनिया के सीना। विधाता हो विधाता हो कहवा गईले ऐसन दिन, विधाता हो आ गईले ऐसन दिन। सबे दिखाओ तारी अपन अपन सीन, विधाता हो आ गईले ऐसन दिन। बड़ा सुंदर रचना है भैया। अच्छा लगे तो लाइक जरूर करम और शेयर छोट भाई समझ के शेयर जरूर करम। फेसबुक पर दिखाओ ता सबके, फेसबुक पर फेस दिखाओ तारे सबके, फेसबुक पर फेस दिखाओ तारे सबके। लाज शरम नइखे केहू के अब के, फेसबुक पर अपन फेस पूरा बॉडी दिखाओ तारे सब कोई के, दुनिया के दिखाओ तारे। तनिको सही कहा कि यहाँ के लाज शरम नहीं लागत। लोक लाज सब गईले छीन, लोक लाज सब गईले छीन। विधाता हो विधाता हो आ गईले कैसन दिन, विधाता हो आ गईले कैसन दिन, विधाता हो आ गईले कैसन दिन। रचना बा, देखी के पोस्ट लागता शरम। इनकर पोस्ट जे फेसबुक पर चलता देख के बड़ा शर्म लागता, लेकिन इनकरा शर्म नहीं लागत। आज औरत कितना आगे बढ़ गई बाड़ी, काहे सिर्फ अश्लीलता में आगे बढ़ गई बाड़ी। देखी के पोस्ट लागता शरम, बेच दिहली सब ईमान आ धर्म। देखी के पोस्ट लागता शरम, बेच दिहली सब ईमान औरी धर्म। कितना बढ़िया। आ रुपया के कारण, रुपया के कारण होता तमाशा। विधाता हो रुपया के कारण होता तमाशा। विधाता हो विधाता हो आ गईले कैसन दिन, विधाता हो आ गईले कैसन दिन, विधाता हो आ गईले कैसन दिन। बड़का छोटका घरवा के बिगड़ल जननिया, आ बिगड़ल जननिया हो बिगड़ल जननिया, आ बुढ़िया होखे चाहे होखे नहीं की कनिया। सभी दिखाओ तारी दुनिया के सीना, सभी दिखाओ तारी दुनिया के सीना। विधाता हो विधाता हो आ गईले कैसन दिन, विधाता हो आ गईले कैसन दिन, विधाता हो आ गईले कैसन देना।